संगवारी हो, जय जोहार भाई। हमन आज बात करबो कि धान लगाए बर गांव में तो पैदल चल देथन, लेकिन दूसर गांव जाबे तो कुछ व्यवस्था करे ल पड़थे, काबर कि जनसंख्या धान लगाए बर जाबे त ज़्यादा रहिथे। तो हमन संगवारी हो करीबन 25 से 30 लेबर हैं, त कुछ व्यवस्था बिल्कुल करे हन। तो का व्यवस्था करे हन, तेला चलत देखथन वीडियो में। तो वीडियो में बने रहिहू अउ पूरा देखहू, तभे समझ में आही कि धान लगाए बर जाथन दूसर गांव, त कामा जाथन तेला। तो भाई वीडियो में बने रहा, है ना। तो संगवारी हो, देख सकत हव, ट्रैक्टर जाए बर तैयार हो गए हे अउ लेबर मन भी यहाँ आ गए हैं, चढ़त हैं। अउ चढ़े के बाद यहाँ से निकलबो। खाना पीना साथ में धरे हैं। ओकर बाद 8 बजे निकलबो। देख सकत हव, ऊपर में चढ़त हैं महिला मन, पुरुष मन। चढ़े के बाद गाड़ी निकलही, ट्रैक्टर लगे हे, ट्रैक्टर में जात हैं संगवारी हो धान लगाए बर। जाते तो चला, देर नहीं करें। चला। चल, चल रे। यहाँ से निकालते हैं। आगू में कौन में खड़ बैठ गए? हाँ? देख सकत हो संगवारी, यहाँ से निकल चुके हैं रास्ता में। ट्राली बैठे हैं, ट्रैक्टर के साथ। इसमें ट्राली में ट्रैक्टर में चढ़ के धान लगाए बर। तो संगवारी हो, ए रहिस वीडियो, काबर कि वीडियो में आप मन देखे हो कि धान लगाए बर गे हन, तो ट्रैक्टर में गे हन, है ना। तो संगवारी हो, ट्रैक्टर में गे हन, काबर कि जनसंख्या ज़्यादा हे तेकर सेती, अउ गांव के थोड़ा 5-6 किलोमीटर के दूर में जाथन धान लगाए बर। तो पैदल जाबे त यार बहुत टाइम लग जाही, ओकर सेती हमन जाथन ट्रैक्टर में धान लगाए बर। अउ जो किसान हे ओकर तरफ से रहिथे ट्रैक्टर ह, वो लेगथे भी अउ शाम के वापस घर में छोड़थे भी, है ना। वो सुविधा करे हे किसान ह। त संगवारी हो, ये वीडियो कइसे लगिस आप मन, तेला कमेंट बॉक्स में बताहू अउ अपन सुझाव देहू, अउ नया होहू तो चैनल सब्सक्राइब कर लूहू संगवारी हो। तब तक के लिए जय छत्तीसगढ़।